अस्सलाम वालेकुम। एन एग्ज़ाम अकेडमी में तव्हांखे ख़ुशि आमदीद चऊं था। उमेद कयां थो त तव्हां बिल्कुलु ठीकु ठाक हूंदा। अॼु तव्हांजे लाइ खणी आयो आहियां पास पेपर जेको 2024 अॼु खां 2 महीना पहिरीं जेकी टेस्ट थी हुई SST जी जेकी जनरल कैटेगरी वारी, उन जे सिंधी पोर्शन जा 10 सुवाल अॼु आऊं खणी आयो आहियां। कल्ह जे वीडियो में बि 10 सुवाल हुआ, अॼु जे वीडियो में बि 10 सुवाल आहिनि। त MCQs टाइप सवाल आहिनि, उन्हनि जा मतिलबु सवाल ऐं जवाब टिक थियल जवाब तव्हांजे साम्हूं आउं टिक कयां थो, तव्हांखे सम्झाए बि वेंदसि त उन्हनि जा जवाब छा थींदा। सो लेक्चर थियण खां पहिरीं जिन मुंहिंजो चैनल सब्सक्राइब न आहे कयो, मुंहिंजो चैनल सब्सक्राइब कनि जीअं उन्हनि खे नवां वीडियो मिली सघनि। ठीकु आहे। सो अचूं था पाण पंहिंजे लेक्चर जे तरफ़। सभ खां पहिरियों सवाल आहे, दरसी ॿाराणो किताब बाबनामो कंहिंजो लिखियलु आहे। ए में आहे दीवानान नंदेराम मीर चंदाणी काको भेरूमल। ठीकु आहे। सी में आहे मुंशी उधाराम थांवरदास ऐं डी में आहे मोतीलाल जोतवाणी। पर इन जो करेक्ट जवाबु आहे उहो आहे ए दीवान नंदीराम मीर चंदाणी, जेको दरसी किताब ॿाराणे बाबनामे जो लेखक आहे। सवाल नंबर 2 आहे, मुबीन शाह इनायत जो रिसालो केतिरनि सुरनि ते मुश्तमिल आहे। ए में आहे 18, बी में आहे 20, सी में आहे 22 ऐं डी में आहे 24। ठीकु आहे। सो इन जो सही जवाबु आहे 22। ठीकु आहे। इन जो सही जवाबु छा आहे 22। मुबीन शाह इनायत जो रिसालो 22 जुल्दनि ते या सुरनि ते, माफ़ कयो, सुरनि ते मुश्तमिल आहे। 3 नंबर सवाल आहे, हेठियनि मां शेख अयाद जी शाइरीअ जो मजमूओ कहिड़ो आहे। ठीकु आहे। पहिरियों आहे काग ककोरिया कापड़ी, ॿियो आहे किथे त भञिबो थक मुसाफ़िर, ऐं डी में आहे भोरी भरे आकाश, ऐं डी में आहे जग मिड़ई सपनू। ठीकु आहे। हाणे इन जो जेको सही करेक्ट आहे उहो आहे सी भोर भरे आकाश। इहो शाइरीअ जो मजमूओ अथसि ऐं हीअ आत्मकथा आहे। हीअ किथे त भञ थक मुसाफ़िर इहा शेख अयाद जी आत्मकथा आहे। ठीकु आहे न। ऐं हीअ मतिलबु नसरी शाइरी आहे। ठीकु आहे। उन खां बाद में 4 नंबर आहे, सरतियूं रिसालो कहिड़े इदारे तरफ़ां शाया थींदो आहे, अञा ताईं थींदो आहे। ठीकु आहे। सो पहिरें में आहे सिंधी अदब बोर्ड, बी में आहे सिंधी अदब संगत, ऐं सी में आहे सिंधलाजी, ऐं डी में आहे इन्हनि मां को बि न। पर हिन जो सही करेक्ट छा आहे, इन जो सही करेक्ट जवाबु आहे ए सिंधी अदबी बोर्ड। ठीकु आहे। सरतियूं रिसालो जेको आहे सिंधी अदब बोर्ड शाया कंदो आहे। 5 नंबर सवाल आहे, डॉक्टर नबी बख्श बलोच खान चेयर किथे क़ाइमु आहे। ठीकु आहे। ए में आहे सिंध यूनिवर्सिटी, बी में आहे कराची यूनिवर्सिटी, सी में आहे शाह लतीफ़ यूनिवर्सिटी, डी में आहे इन्हनि मां को बि न। पर हिन जो जवाबु आहे उहो आहे सिंध यूनिवर्सिटी में डॉक्टर नबी बख्श खान बलोच चेयर सिंध यूनिवर्सिटी में क़ाइमु आहे। 6 नंबर सवाल आहे, शाह अब्दुल लतीफ़ नूरी जाम तमाची जो ज़िक्र कहिड़े सुर में कयो आहे। पहिरियों आहे रिप, ॿियो आहे आसा, टियों आहे कामोड, चौथों आहे कापाइती। पर हिन जो जेको सही जवाबु आहे उहो कामोड आहे। कामोड में नूरी जाम तमाची जो ज़िक्र थियलु आहे। ठीकु आहे। उन खां बाद में आहे रगूं थियूं रबाब कंहिंजी शाइरीअ जो मजमूओ आहे। सो ए में आहे शमशेर उल हैदरी, तनवीर अब्बासी, उस्ताद बुखारी, अयाज़ गुल। पर जेको हींअर जेको हिन जो सही जवाबु आहे उहो तनवीर अब्बासी। ठीकु आहे। इहो तनवीर अब्बासी रगूं थियूं रबाब तनवीर अब्बासीअ जो शाइरीअ जो मजमूओ आहे। 8 नंबर आहे, फ़इल घुम जो इस्म मफ़ूल छा थींदो। ए में आहे घुमंदी, बी में आहे घुमियो, सी में आहे घुमणु, ऐं डी में आहे घुमंदो। पर जेको हिन जो सही करेक्ट जवाबु आहे उहो आहे घुमियो। ठीकु आहे। उन खां बाद में 9 नंबर सवाल आहे, असांखे मतां विसारियो कहिड़े सनफ़ जो किताबु आहे। शाइरी, सफ़रनामो, नाविल या लुग़त। इन जो सही जवाबु आहे लुग़त जो
ही सनफ़ी किताबु आहे। 10 आख़िरी सवाल आहे, उहे ॾींहं उहे शींहं, ठीकु आहे, उहे ॾींहं उहे शींहं किताब जो लेखक केरु आहे? सो पहिरियों ए आहे पीर अली मोहम्मद राशिदी, पीर हिसामुद्दीन राशिदी ऐं महताब अकबर राशिदी। इन्हनि मां को बि न। इन जो सही जवाबु आहे पीर अली हसन अली मोहम्मद राशिदी। हाणे पीर अली मोहम्मद राशिदी पीर हिसामुद्दीन राशिदी खां वॾो आहे, इहो बि मतिलबु तव्हां खां सवाल पुछी सघनि था। पीर हिसामुद्दीन राशिदी ऐं पीर अली मोहम्मद राशिदी पाण में छा थियनि? सो पाण में भाइर आहिनि, पर वॾो भाउ पीर अली मोहम्मद राशिदी आहे। ठीकु आहे न। सो उमेदु कयां थो तव्हांखे मुंहिंजो ई लेक्चर बिल्कुलु पसंदि आयो हूंदो ऐं अहिड़ा ॿिया बि लेक्चर तव्हांखे ॾिसण में मिलंदा। ॾिसंदा रहो असांजो यूट्यूब चैनल। लाइक कमेंट्स शेयर ज़रूरु कंदा, जीअं असांखे तव्हांजे रिस्पॉन्स जी ख़बर पवंदी रहे। थैंक यू वेरी मच।